پرڀو پاڻ آيو آ، پرڀو پاڻ آيو آ، پرڀو پاڻ اسان جا ڪارج ڪرڻ، پرڀو پاڻ آيو آ، اسان جا ڪارج ڪرڻ، بابو پاڻ آيو آ. بول هرداس رام صاحب ڪي جئي، گودي واري گهنشام ڪي جئي، بول آيو لال ڪيو جهوليلال. چئو ڀئي آشا ديدي، ممي. جئي بابا. جئي بابا. پي لينا گرو نام ڪا پيالا، پي لينا گرو نام ڪا پيالا، ساري روڳ مٽ جائين گي، ساري روڳ مٽ جائين گي. گروديو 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 گروديو. پي لينا گرو نام ڪا پيالا، پي لينا گرو نام ڪا پيالا، ساري روڳ مٽ جائين گي، ساري روڳ مٽ جائين گي. گروديو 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 گروديو. امرت واڻي دين گرو ني سڦل ڪيا جيون ميرا، امرت واڻي دين گرو ني سڦل ڪيا جيون ميرا. ايسي گرو ڪو ڏنڊوت ڪيجي، ايسي گرو ڪو ڏنڊوت ڪيجي، ساري روڳ مٽ جائين گي، ساري روڳ مٽ جائين گي. گروديو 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 گروديو. گرو هي شڪتي، گرو هي ڀڪتي، گرو هي دا وشواس هي. گرو هي ڀڪتي، گرو هي شڪتي، گرو هي شرڌا وشواس هي. ايسي گرو ڪو من ۾ بسا لو، ايسي گرو ڪو من ۾ بسا لو، ساري روڳ مٽ جائين گي، ساري روڳ مٽ جائين گي. گروديو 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 گروديو. گرو هي اندر، گرو هي ٻاهر، گرو هي ميري سرشٽي هي. گرو هي اندر، گرو هي ٻاهر، گرو هي ميري سرشٽي هي. ايسي اپني درشٽي بنا لو، ايسي اپني درشٽي بنا لو، ساري روڳ مٽ جائين گي، ساري روڳ مٽ جائين گي. گروديو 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 گروديو. ايسي مستي دين گرو ني، خود ڪو مين تو ڀول گئي. ايسي مستي دين گرو ني، خود ڪو مين تو ڀول گئي. تن من ڌن ارپن ڪر دونگي، تن من ڌن ارپن ڪر دونگي، ساري روڳ مٽ جائين گي، ساري روڳ مٽ جائين گي. گروديو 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 گروديو. پي لينا گرو نام ڪا پيالا، पी लेना गुरु नाम का प्याला, सारे रोग मिट जाएंगे, सारे रोग मिट जाएंगे। गुरुदेव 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 गुरुदेव। बोल गोदड़ी वारे घनश्याम की, मंडली वारे मन ठार की। बोलो बाबा हरदास राम साहिब की साहिब की जय। जय। जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, उते उते ईंदी रहां, साईं जे वचननि ते हलंदी रहां। जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, उते उते ईंदी रहां, बाबा जे वचननि ते हलंदी रहां, बाबा जे वचननि ते हलंदी रहां। मत अचे थी नचंदी टपंदी, हिकु तूं जुगुराई बाबा, मत अचे थी नचंदी टपंदी, ठुकराए ज़मानो सारो, वञा रंग तुंहिंजे में रंगंदी, ठुकराए ज़मानो सारो, वञा रंग तुंहिंजे में रंगंदी। ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, शल नातो तो सां निभाईंदी रहां, शल नातो तो सां निभाईंदी रहां। जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, भले उहो ऑनलाइन हुजे, जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, उते उते ईंदी रहां, बाबा जी वचननि ते हलंदी रहां। दुनिया जे ख़ुशियुनि खे भुलाए, हिकु तुंहिंजी ख़ुशी मां माणियां, दुनिया जे ख़ुशियुनि खे भुलाए, हिकु तुंहिंजी ख़ुशी मां माणियां, हर ग़म खे दिलि सां लाए, तोखे हृदय में त विहारियां, हर ग़म खे दिलि मां हटाए, तोखे हृदय में त विहारियां। ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, शल नातो तो सां निभाईंदी रहां, शल नातो तो सां निभाईंदी रहां। जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, उते उते ईंदी रहां, बाबा जे वचननि ते हलंदी रहां। आतम रस जी कयां मां रसोई, पियां प्रेम तुंहिंजे जो पाणी, आतम रस जी कयां मां रसोई, पियां प्रेम तुंहिंजे जो पाणी, शांति जो कयां सिंगार, बसि ज़ेवर तुंहिंजी बाणी, शांति जो कयां सिंगार, बसि ज़ेवर तुंहिंजी वाणी। ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, बसि नातो तो सां निभाईंदी रहां, भला नातो तो सां निभाईंदी रहां। जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, उते उते ईंदी रहां, बाबा जे वचननि ते हलंदी रहां, साईं जे वचननि ते हलंदी रहां। करे अर्ज़ इहो ई दासी, आहे दर्शन तुंहिंजे जी प्यासी, अरे दर्श करे अर्ज़ इहो ई दासी, आहे दर्शन तुंहिंजे जी प्यासी, करे रहमत सभ ते विदाता, मुंहिंजी सफल थिए ज़िंदगानी, करे रहमत सभ ते विदाता, मुंहिंजी सफल थिए ज़िंदगानी। ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजा बाबा, ओ मुंहिंजा साईं, चल नातो। نڀائيندي رهان، شل ناتو تو سان نڀائيندي رهان. جتي جتي بابا تنهنجو ستسنگ ٿئي ٿو، اتي اتي ايندي رهان. بابا جي وچنن تي هلندي رهان، بابا جي وچنن تي هلندي رهان. هڪ تون ڇو گهرائين بابا، مان ته اچي ٿي نچندي ٽپندي، ٺڪرائي زمانو سارو، وڃان رنگ تنهنجي ۾ رڱندي. او منهنجا بابا، او منهنجا سائين، او منهنجا بابا، او منهنجا سائين، شل ناتو تو سان نڀائيندي رهان، شل ناتو تو سان نڀائيندي رهان. બોલો ગોદરી વારે ઘનશ્યામ કી, બાબા હરદાસ રામ સાહેબ કી જય. जिते जिते बाबा तुंहिंजो सत्संग थिए थो, उते उते ईंदी रहां, बाबा जे वचननि ते हलंदी रहां। अगरि मुक्ति खपे त मुक्ति खां पहिरीं भॻती हुअणु ॾाढी ज़रूरी आहे। ऐं जीअं जीअं भॻती कंदासीं, हाणे भॼन में छा चयोसीं? हिकु तूं जो घुराई बाबा, मां त अचनि थी नचंदी टपंदी। छाजे लाइ नचंदा टपंदा था अचूं? भॻती जे लाइ। छो त ख़बर आहे भक्ति खां पोइ मुक्ति मिलंदी या मुक्ति खां पोइ ई मोक्ष मिलंदो। पहिरियों मुक्ति खपे। हिकु तूं जो घुराई बाबा, मां त अचनि थी नचंदी टपंदी, ठुकराए ज़मानो सारो, वञा रंग तुंहिंजे में रंगंदी। जीअं जीअं भॻवान जे क़रीब ईंदासीं, जीअं जीअं गुरूअ जे क़रीब ईंदासीं, त ठुकराए ज़मानो सारो, ज़मानो असांखां ख़ुदि ब ख़ुदि परे वेंदो थींदो। छो त असांखे वधीक भॻवान जे वेझो वञिणो आहे। जीअं पिरामिड ॾिसंदा आहियूं न, पिरामिड कीअं हूंदो आहे? मथे मथे नंढो थींदो वेंदो आहे, हेठि वॾो हूंदो आहे, ऐं जीअं जीअं मथे वञिबो त नंढो थींदो वेंदो आहे। ख़बर आहे सभिनी खे पिरामिड? न दीदी, पिरामिड न ख़बर आहे। हिकु इहे चौकोन वांगुरु हूंदो आहे, इहे झोपड़ी वांगुरु चइनी पासनि खां हुनखे त्रिकोण हूंदो आहे चइनी पासनि खां, बराबरि। हिते जीअं 1 minute, I'll just show you. ये देखिए अभी सब लोग ही ॾिसणु अचे थो सभिनी खे? जी जी। हिनखे छा चइबो आहे? हिनखे चइबो आहे पिरामिड। हा। ओके, ही एतिरो पावरफुल हूंदो आहे, ही शेप एतिरी पावरफुल हूंदी आहे कि इजिप्ट में जेके माण्हू गुज़ारे वेंदा आहिनि न, पोइ हुन लाश खे चवंदा आहिनि मम्मी। छा चवंदा आहिनि लाश खे? मम्मी। हा, जेको बि हिते गुज़ारे वेंदो आहे, पोइ हुनजी लाश खे मम्मी सॾींदा आहिनि ऐं अहिड़े पिरामिड्स जे हेठां हुनजी बॉडी रखंदा आहिनि, पोइ उहा बॉडी कॾहिं ख़राब ई न थींदी आहे। 100 साल 50 साल ईअं पई हूंदी आहिनि बॉडीज़। त हे हूंदो आहे भई असांखे मथे वञिणो आहे, बराबरि, असांखे मुक्ति खपे। त अगरि हेठि ॾिसंदासीं त सभिनी खां वधीक आहे, बराबरि। जीअं जीअं मथे वेंदासीं ही घटिजंदो थो वञे, ऐं एकदम टॉप ते जॾहिं वेंदासीं त एकदम अकेला हूंदासीं। त भॻवान छा थो ॾेखारे भई जीअं जीअं तव्हांजी तरक़ी थिए थी, तीअं तीअं कचरो हेठि वेंदो वेंदो, माण्हू घटिजंदा वेंदा तव्हांजी लाइफ मां। त ठुकराए ज़मानो सारो, वञा रंग तुंहिंजे में रंगंदी। कोई कोई माण्हू नाराज़ थींदा आहिनि, भई फलाणो मूंसां नथो ॻाल्हाए, फलाणी नथी ॻाल्हाए, हथो ख़ुशि थी थिए। ڀئي دنيا پري ٿيندي وڃي ۽ اسان وڌيڪ ڀڳوان جي ويجهو ٿيندا وڃون. ويجهو وڃون. ته ڀڳتي مڪتي سڀني کي کپي. ماتا سيتا شادي ڪري ايوڌيا ۾ آئي ته جيئن جنهن ڏينهن کان وٺي شادي ڪيائين ان ڏينهن کان وٺي کاڌو کائڻ بند ڪري ڇڏيائين. 8 ڏينهن کاڌو نه کاڌئين نه ئي پاڻي پيتئين. خبر آهي ڪنهن کي هيء ڳالهه؟ نه نه. ته 8 ڏينهن هن کاڌو نه کاڌو. پوء راجا دشرٿ اچي ڪري پڇنس ٿا، ڀئي بيٽا تون کاڌو ڇو نه ٿي کائين؟ ته چيائينس، جنهن گهر ۾ ڀڻيجي جي هتيا ٿي آهي، ان گهر ۾ مان کاڌو نه کائيندس. ته راجا دشرٿ وائڙو ٿي ويو، ڀئي هن کي ڪيئن خبر پئي، ڀئي جنهن شراون کي مون ماريو هيو، اهو منهنجو ڀڻيجو هيو. سڀني کي خبر آهي نه هيء ڪٿا، دشرٿ شراون کي ماريو هيو. ها ها. شراون پاڻي ڀرڻ ويو هو. ان جا ماتا پتا جيڪي هيا اهي سورداس هيا. انهن کي ٻاهر ويهاري آيو هو، انهن کي پري ويهاري آيو هو پاڻي ڀرڻ. راجا دشرٿ شڪار ڪرڻ ويو هو. سمجهي هرڻ آهي. تير هڻيائين ته ڪنهن کي لڳو؟ شروڻ. شراوڻ کي لڳو. شراوڻ ڪمار. پوء ان جي ماتا پتا ان کي شراپ ڏنو، ڀئي جيئن تون اسان کي اسان جي پٽ کان وڇوڙيو آهي، تيئن تون به پنهنجي پٽ جي وڇوڙي جي غم ۾ مرندين. هاڻي ماتا سيتا کي خبر هئي ڀئي هنن راجا دشرٿ پنهنجي ڀڻيجي کي ماريو آهي، ان جي هتيا ڪئي آهي، ته ان ڪري مان هن گهر جو پاڻي به نه پيئندس ۽ هن گهر جو مان ان به نه کائيندس. پوء ديدي ڪنهن جو ڀاڻيجو هيو؟ ديدي راجا دشرٿ جو. راجا دشرٿ جو. اڇا ها. ها راجا دشرٿ جو. ته هاڻي چيائون ڀئي هن جو سليوشن ڇا آهي؟ پوء پڇيائون، چيائون ڀئي 1000 براهمڻن کي کاڌو کارايو. ته سيتا ماتا چيس ٿي توهان ڀلي 1000 کي نه گهرايو پر اهڙي هڪ ئي براهمڻ کي گهرايو جيڪو اڄ تائين ڪنهن جي گهر نه ويو آهي کاڌو کائڻ. ان کي کاڌو کارايو، هڪ براهمڻ کي کاڌو کارايو ان کي جيڪو اڄ تائين ڪنهن جي گهر نه ويو آهي. ته سڄي شهر ۾ ڳوليائون انهن کي براهمڻ ملي ئي نه. آخر ڇا ڪيائون، راجا جنڪ کي خبر پئي ڀئي راوڻ آهي هڪ براهمڻ جيڪو لنڪا ۾ رهندو آهي ۽ اهو اڄ تائين ڪنهن جي گهر نه ويو آهي، ڇو ته راجا آهي، براهمڻ به آهي، راجا به آهي، پر اڄ تائين ڪنهن جي گهر کاڌي تي کاڌو کائڻ نه ويو آهي. پوء راجا دشرٿ ان کي خط لکيو ڀئي تون اسان جي گهر هڪ دفعو کاڌو کائڻ اچ. ته مندودري ان کي ڏاڍو سمجهايو راوڻ کي ڀئي توهان کي راجا دشرٿ سڏ ڪيو آهي، اهي رام جا پتا آهن، ته توهان ضرور انهن جي گهر وڃجو کاڌو کائڻ. ته برابر هو وڃي ٿو اتي راوڻ، جڏهن کاڌو کائي کنيائين، هاڻي پڇيس ٿو راجا دشرٿ ڀئي توکي اسان ڀڪشا ۾ ڇا ڏيون، دڪشڻا ۾، ڀڪشا نه دڪشڻا ۾، دڪشڻا ۾ ڇا ڏيون توکي اسان؟ هاڻي ان جي نيت هئي خراب، هن سيتا کي تڏهن ئي ڏسي ورتو هيو، پر سرسوتي ماتا جي ڪرپا ٿي، هو ڪجهه چوڻ وارو هيو ڀئي مون کي هيء شيء ڏيو، ان جي منهن مان نڪري ويو مان مون کي مڪتي ڏيو، ان جي مک مان نڪري ويو ڀئي مون کي مڪتي ڏيو. پوء ماتا سيتا چيس مڪتي مان ته نه ڏئي سگهندس، مان ته خالي ڀڳتي ڏئي سگهندس، ۽ مڪتي توکي ڪير اچي ڏيندو؟ رام ڀڳوان اچي ڏيندو. ته ائين ان ديکشا ۾ ڇا گهري؟ مڪتي گهري. پر چيس ڀڳتي کان پوء ئي توکي مڪتي ملندي. بولو گودري واري گهنشام ڪي جئي. آشا ديدي چئو هاڻي، بڙي آشا ديدي. ديدي ٻڌو نه ديدي، مڪتي ٻي ۽ موڪش اڃا ٻيو. ها مڪتي معنيٰ ٻي ۽ موڪش اڃا. ها مڪتي معنيٰ اهو جنم ڇڏي ٻيو جنم، موڪش معنيٰ آخري جنم. اڇا. ڀئي ان کان پوء جنم ئي نه وٺڻو، اهو موڪش آهي. اڇا. اهو ڪڏهن ملندو؟ جام ماڻهو اهو ڪڏهن ملندو؟ جڏهن هتي پهچندا، هتي پهچندا ته موڪش ملندو. ڪڏهن پهچون هاڻي هتي؟ ها. ڪڏهن پهچبو؟ جڏهن 24 ڪلاڪ ستسنگ ڪندؤ. आशा दीदी आवाज़ अचे थी? बड़ी आशा दीदी। हा दीदी, हा हा, नेट न पई हले अञा। हाणे हलो, इन में हले ई न भलो पियो। वीडियो ऑन करे चओ भॼन। हा हा। चालू थियो न। अरे शुक्रानो बाबा दास राम साहिब की जय। बोल गोदड़ी वाले घनश्याम की जय। जय बाबा। जय बाबा। ॿ ॾींहं एबसेंट हुयमि। हा। हाणे बि कॾोको खां ट्राई कयां पई, थिए न। शुक्रानों के गीत हम गाएं, गाएं, गाते जाएं, ओ जीवन के। ओ शुक्रानों के गीत हम गाएं, गाएं, गाते जाएं, ओ जीवन के। हालत आए चाहे जय, दुख से तेरा क्या है नाता। सतगुरु हर पल हमें समझाता, और दुख से तेरा क्या है नाता। सतगुरु हर पल हमें समझाता, और दुनिया सपनों का है मेला। बड़ी मुश्किल से है कोई जानता, बड़ी मुश्किल से कोई जानता। सपनों से जाग जाए हम, है वाह वाह की आदत। शुक्रानों के गीत हम गाएं, गाएं, गाते जाएं, ए जीवन में के वाह वाह की आदत ऐसे डाले, डाले शुक्रानों के ओ जीवन में। हालत आए चाहे कैसी, रुक न पाए मन की मस्ती। हालत आए चाहे कैसी, रुक न पाए मन की मस्ती। रात कितनी भी हो चाहे लंबी, रात कितनी भी हो चाहे लंबी, फिर भी आखिर सुबह होगी, फिर भी आखिर सुबह होगी। के बागे अंधेरा जाग जाए, रोशनी आए जीवन में, ओ जीवन में। मन से बाग अंधेरा जाए, रोशनी आए जीवन में। ओ शुक्रानों के गीत गाए, आदत ऐसी डाले शुक्रानों जीवन में। जीवन नैया बड़ी कमजोर है, पर साहिब मेरा सिरमौर है। जीवन नैया बड़ी कमजोर है, साहिब मेरा सिर मोर है। रुकना कैसे, डरना कैसे, जब तक गुरु ओ मेरे साथ। रुकना कैसे, डरना कैसे, जब सतगुरु मेरा सिर मोर। हालत कैसी साथ मेरी, मंजिल पाए जीवन में। के शुक्रानों के गीत हम गाएं गाएं गाते जाएं जीवन में। के बाबा की रात जैसी डाले डाले, शुक्रानों के हम गाएं। बोलो गोदड़ी वारे घनश्याम की जय। ॿियो केरु चवंदो भॼन? आशा रानी आंटी, न त पलव पायो आशा दीदी। तूं ग़रीबनि को निवाज़, आउं ग़रीब तेरा। पतित पावन भगत वचन, पतित पावन भगत वचल तो आधार मेरा, बाबा तो दीदार मेरा। तू गरीबन को निवाज, आऊं गरीब तेरा। अगुण मोहे बीस अधिक एक गुण नहीं कीनो, अगुण मोहे बीस अधिक एक गुण नहीं कीनो। सेवा पूजा कर न सकूं निपट भगत हीणो, सेवा पूजा कर न सकूं निपट भगत हीणो। मन में है जो कूड़ कपट एक चित नहीं ध्याऊं, मन में है जो कूड़ कपट एक चित नहीं ध्याऊं। भाव बिना भक्त हीण मुक्ति कैसे पाऊं, मुक्ति कैसे पाऊं बाबा मुक्ति कैसे पाऊं। तू गरीबन को निवाज, आऊं गरीब तेरा। पतित पावन भगत वचल तू आधार मेरा, बाबा तू दीदार मेरा। तू गरीबन को निवाज, आऊं गरीब तेरा। संतन की लाज काज पैज राखो राया, संतन की लाज काज पैज राखो राया। नानक दास है गरीब शरण तेरी आया, दासन दास है गरीब शरण तेरी आया। चरण तेरी आया बाबा दामन तेरे आया, चरण तेरी आया बाबा दामन तेरे आया। तू गरीबन को निवाज, आऊं गरीब तेरा। तू गरीबन को निवाज, आऊं गरीब तेरा। तू लालों लाल रतो रज रंग में करोड़े करी, तू नालक निहाल हाणे जादे भी करी ख्याल। तादे रतो रज रंग में साईं सतराम दास जा दाता। साईं कंवर राम साहिब अदीननि जा आधार, साईं जलगांव वारा जानिब गोदड़ी वारा घनश्याम ग़रीबनि जा आधार। साईं गेलाराम साहिब रहमी बाबा सारी संगत जा पालणहारा। पूरी करियो प्रेम सां पंहिंजनि दासनि बाननि गोलनि जी अरदास। कयो कारज रास रखिजो बाग़ बहार, दुख दर्द सभु कयो नास। अर्ज़ थी संगत करे बोल सतगुरुदेव भगवान की जय। बाबा हरदास राम राम करियो आसीस, रहे जी सब जी अचे अचे। मुंहिंजा बाबा गेला राम साईं करियो आसीसा, रहे जी सब जी अचे अचे। रहे जी सब जी अचे अचे। ओ बाबा नंग शर्म शल बचे बचे। ओ बाबा चादर में छॾियो ढके ढके। ओ बाबा कर्म किना छॾियो कटे कटे। बाबा हरदास राम करियो आसीसा, रहे जी सब जी अचे अचे। समो लॻो आ ॾाढो भारी।